पहन के तो आप मन देखो ब्लॉग में, मैं का का करने वाली हूँ, कैसे साड़ी ले जाता हूँ, चूड़ी सब ला आप मन दिखा। तो आप मन बहुत तीजा के जरूर से बता संगवारी हो, ब्लॉग का। संगवारी हो, मेहर का का ले जाने वाली हूँ, साड़ी कौन कौन से और कैसन कैसन ब्लाउज बनाए हूँ और चूड़ी जेन मन ला डांट डले हूँ, सेट करके पहनना है, तो दिखाता हूँ आप मन ला। चलो, अब ए पास देखो, चूड़ी मन ला डाल डले हूँ मेहर। ये जे साड़ी पहनना है ते अभी दो डिब्बा हो चुके हैं और तीसरा अउ डालहूँ। अउ साड़ी मन ला दिखाता हूँ आप मन ला। चलहूँ जल्दी से। अउ आज तो जाएंगे तीजा, वो आज करू भात भी रे, करू भात के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। संगवारी हो, साड़ी मन ला ना आप मन ला बैक से दिखात हूँ कि कैसन कैसन वाला है तेन ला। अउ ज्यादा फैलाव भी नहीं, काबर कि अभी आजे जाना है मोला, अउ आज फैला दूँ त पूरा सत्यानाश हो जाही। तो दिखात हूँ, पहिनहूँ त आप मन देखहू, ओकर बाद बताना आप मन ह। तो चलो ब्लाउज अउ साड़ी ला दिखात हूँ मैं हर। तो बैक से दिखात हूँ संगवारी हो, तो एक साड़ी ये वाला हरे, देख सकथो आप मन हर, ग्रे कलर के। और एकर ब्लाउज ला बहुत डिजाइन डिजाइन हो गए है, डिजाइन तो रथेच हे, लेकिन ए बार ना गोल गला में देख सकते हो, गोल गला। और आस्तीन तो मोर लंबाई वाला है, थ्री फोल्ड में, और पफ वाला है, जो कि ये वाला भी मोला बहुत पसंद आया है और अच्छा भी दिखथे, तो एकर कारण यही वाला ही बनाए हूँ। और एकर साड़ी है, देख सकते हो आप मन हर, ये वाला ग्रे कलर के है। तो पूरा नहीं फैलाव संगवारी हो, काबर कि मोर समेटे ल भी पड़ही। और एक साड़ी है ये वाला, देख सकते हो आप मन ह, त एकर ब्लाउज ला मेहर बनाए हूँ, तो ये डिजाइन वाला है। अब वो हर ला डिजाइन नहीं बनाए हूँ, लेकिन कुछ कुछ ला बनाए हूँ। तो ये यहाँ पे देख सकते हो बटरफ्लाई, और ये तो प्रिंट दे रथे, तो एला कुछ भी नहीं कर सकन ज्यादा। और आस्तीन भी पफ वाला है, मतलब मोर हर आस्तीन आप मन ला इसने वाला ही मिली, मोला बहुत ही पसंद आथे। और ये वाला आस्तीन में तो साड़ी के कलर भी देखत हव आप मन हर, और ये हर एकर साड़ी। तो कैसे लागत है मोर साड़ी मन, तेला कमेंट करके आप मन जरूर से बताओ। ये वाला है संगवारी हो, एला एक बार देखे होहू, एक ही बार बस पहिने हो बिहाव में, वो भी भांची वाला। और एकर ब्लाउज है, एकर पिक लगा दूँ आप मन ह। तो एकर ब्लाउज ज्यादा कुछ डिजाइन नहीं है, काबर की बैक में देख सकते हो डिजाइन दे दे रही इसने पफ स्लीव और बेल्ट वाला हरे संगवारी हो, एकदम मस्त दिखी। एकर पिक भी लगा दूँ जब पहिने रहे हों ते वाला ला। शायद तक ही होही सिंगल में, अउ नहीं होही ना तो कोई बात नहीं, ए बार जरूर देखो आप मन ह। ओकर बाद चलो चौथा नंबर के ब्लाउज वाला है, मस्त सिंपल से रेड वाला फ्लोरल प्रिंट में है ना। और एकर भी ब्लाउज है, देखो, मतलब कस्टमर के बनाते हुए भी इतना कटा गे कि अपन ला तो एकदम सिंपल रखे, लेकिन सिंपल भी बहुत सुंदर दिखी, देखो आप मन ह जब मैं पहिने रहूं तब। और ये देखो, एकरो भी आस्तीन सेम। तो ये हो गए चार, अब बारी आथे पांच साड़ी और एक दो ठन और एक्स्ट्रा ले जाहूं संगवारी हो। ये भी मस्त ग्रे में है और सादा सिंपल है, लेकिन अच्छा है, पहिने में मस्त दिखे, एकदम लाइट वेट है। और एकर ब्लाउज ये वाला देख सकते हो, डार्क ग्रे। तो पीछे तो पूरा सिंपल है, लेकिन स्लीव में है डिजाइन, मतलब कुछ कुछ जगह है डिजाइन, नहीं है, ऐसा नहीं है। यहू में पफ है बे संगवारी हो, देख सकते हो, पफ बनी है एकदम मस्त से। यहाँ पे ऐसे लटकन लगा के बना दे हूँ। तो संगवारी हो, कैसे कैसे लागिस हे साड़ी मन हा, तेला कमेंट करके बताहू। और बस अतनी ले जात हूँ, दो चार ठो एक्स्ट्रा पकड़हूँ, है ना, काबर की तीजा जात हूँ संगवारी हो, तो संगी संगवारी, भाई बहिनी, अउ पूरा मतलब सब से जितना से मिलना रथे ना, वही मिलई होथे, तो एक्स्ट्रा तो ले जाए लागही। तो चलो, कैसे लागिस तेला कमेंट करके बताहू। वीडियो मन ज्यादा लंबा भी हो जाही, तो देखना, फुल वॉच करना, काबर कि आप मन ला पूरा दिखाना रथे, त लंबा हो जाथे। और एंजॉय करेला तीजा वाला बहुत सारा मिलही। त नवा रहू संगवारी हो, तो चैनल ला सब्सक्राइब कर देहू, भर भर के लाइक करहू, बढ़िया बढ़िया से कमेंट करहू और शेयर घलक कर दू संगवारी हो, फैमिली व्लॉग हरे। तो चलो, ये वाला वीडियो ला एंड करथन और मिलबो अइसने सुग्घर सुग्घर व्लॉग के साथ में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।